नमस्कार महादेवाची आवडती सेवा रुद्राभिषेक करताना आपल्याला कोणते कोणते मंत्र आणि स्तोत्र पठन करायचे याबद्दलचा माझा आजचा व्हिडिओ आहे तुमच्याकडे गळती नसेल तर तुम्ही पळीपळी पाणी घालून सुद्धा रुद्राभिषेक करू शकता साध्या सोप्या पद्धतीने रुद्राभिषेक करताना आपल्याला काय काय म्हणायचे हे संपूर्ण व्हिडिओमध्ये तुम्ही पहा आणि व्हिडिओ लावून तुम्ही रुद्राभिषेक करू शकता सर्वात पहिले आपण म्हणूया सूक्त हरि ओं हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्यमयीं लक्ष्मीं जातवेदो म आवह ताम आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं गामश्चं पुरुषानहम् अश्वपूर्वां रथमद्यां हस्तिनादप्रमोदिनीं श्रियं देवीमुपं हुयं श्रीमां देवीं जुषताम् काम सोश्मिप्रकारा माद्रां ज्वल तृप्तापयती पद्मस्थिता पद्मर्ण तामोपम वि चंद्रा प्रभासा यशस ज्वल तीं श्रिय लोकदेवजुष्टा मुदारम तां पद्मी शरण प्रपद्मे अलक्ष्मीनश्यतावर्णे आदित्यवर्णे तपसोति जाते वनस्पतिप्रृक्षथ तस् फला तपसानुदंत मयांतरा अलक्ष्मी देवसख उपेन्म मणिना सह प्रादुर्भूतस्म राष्ट्रेस्म कीर्तिमुद्धि दधत मे क्षुत्ति सांज्येषालक्ष्मीं नाशयान्यहम आभूतिम समुद्धि चर्वा निर्गुद मे गृहांधद्वारां दुरादर्शा निपुषा करीशिनी ईश्वरीसर्वूता होंपम वय श्रिय मन सह काम आकूतिम वाचह सत्यम पशूनामरूपमन्नस्य श्रियः श्रयतां यशः कर्दमेन प्रजाभूता प्रजाभूतामयीं सम्भवकर्दमं श्रियं वासयमेकुले मातरं पद्ममालिनीम् आपसृजन्तुसिग्धादीचिकलितवसमे गृहे निचदेवीं मातरं श्रियं वा सयमेकुले आद्रा यः करिणीं यष्टिं सुवर्णां हेममालिनीं सूर्याहिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मावह आद्रापुष्करिणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्राहिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो म आवह ताम आवह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभूतं गावों दास्यामश्वानं विन्देयं पुरुषानहं यः प्रयतो भूत्वा जुहुयाद्याज्वन्महं सूक्तं पञ्चदर्शचः श्रीकामः सततै जपेत् चरित रघुनाथ सेतकोटिपरमे एकर एक पुमसा महापातकनाशनम ध्यालत्लश्यामजीवलोचनम जानकीलक्ष्मणोपेत जटा मुकुटमंडित सासीतून धनुर्बाणु पाणी नकम स्वीलया जगत्र मिर्भुज त्रिभुव रामरक्षापेन् पापम्निसर्वकामद शिरो मे रागभ पात भाल दशरथात्मक कौसल्यो दृश्यो पातु विश्वामित्रप्रियश्रुति प्राण पातु मुखं मखत्रातां सौमित्यं जिव्याविधिनिधि पातु कण्ठ भरतवन्दित स्कन्धो दिव्या युधपातु भुजो भग्नेश्व कार्मुखं सीतापति पातु हृदयं जामदग्निजित मध्यं पातु खरध्वंसि नाभिजामद्वाश्रय सुग्रीवेशकटिपातु सक्नितनी हनुमत्प्रभु उरुरघुत्तमः पातु रक्षः कुलविनाशकृतः पातु जङ्घे दशमुखात्मकः पादो विभीषण श्रीधः पातु राम्खिलं वपु महामृत्युञ्जय मन्त्र अकरावे त्र्यम्बकं यजामहीं सुगन्धिं पुष्टिवर्धनम् ऊर्वार्कमिव बन्धनान् मृत्योर्मोक्षी मामृतात् ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् ऊर्वार्कमिव बन्धनान् मृत्योर्मोक्षी मामृतात् ओं त्र्यंबक यमे सुगंधि पुष्टिवर्धनम ऊर्वाकम बंदनाक्षी ममृता ओं त्र्यंबक यमे सुगंधि पुष्टिवर्धनम ऊर्वाुकम बंदना मृत्योमोक्षी ममृता ओं त्र्यंबक यमहे सुगंधि पुष्टिवर्धनम ऊर्वाकम बंदनाक्षी आमृता ओं त्र्यंबक यमे सुगंधि पुषिवर्धनम ऊर्वाकमना मृत्योमोक्षी आमृतात् ओम त्र्यंबक यजामहे सुगंधि पुष्यवर्धनम उर्वाक्क्म वंदना मृत्योर्मोक्षी मृतात ओं त्रंबक यजमहे सुविधि पुषिवर्धनम उर्वाक्क्म वंदना मृत्योर्मोक्षी मृतात ओं त्र्यंबक यजाहे सुगंध पुषिवर्धनम उर्वाक्क्म वंदना मृत्योर्मोक्षी मृतात ओं त्रंबक यजाहे सूर्य पुष्टिवर्धनम उर्वाक्क्म वंदना मृत्योर्मोक्षी मृता ओं त्र्यंबक यजाहे सुगन्धिम पुष्टिवर्धनमृत् वंदना मृत्यूर्मोक्षी मामृतात अशा प्रकारे आपण रुद्राभिषेक करायचे आहे रुद्राभिषेक झाल्यानंतर आपण पिंडीला स्वच्छ पुसून एका तांबणामध्ये मांडायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला एक, एक शेट बेलपत्र किंवा तांदूळ व्हायचे आहेत आणि आरती आणि मंत्रपुष्पांजली म्हणायची याचे व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आहेत व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद